इतना बड़ बगीचा बा एगो कल ओल नहीं खे अब जन चल नहीं खे जा पूछे जाई हम ऐसे कल जला कहीं जा ना तो पानी वानी ले ला ऐसे नहीं जी वो बोट हम देखो देला नहीं हो कि ना ये भैया ये हमारा काम करो का भाई हमरा के तन पानी पिया दो पानी बिना एकदम छटपटाता नहीं। कहाँ से आवत हो? हम आवत नहीं अपना फुआ गांव से। फुआ गाँव से आवत हो? हाँ कौने गाँव बा? हौ ढेला पर ढेला पर से आवत हो? पानी वानी नहीं लेके चलू का? और नाव पानी हमको नहीं लगले चल जी आधे दूरी आवत आदमी प्यास लाग गइल पानी कलू नहीं खे कहूँ। ए मर्दे तू तो बड़ा बेवकूफ़ी कर लू। पानी वानी जहाँ तू हवा बतास में धूप बा लेके चले चाहिए नू पानी वानी जो पियावत नहीं छन हाँ सर पता नहीं देखो सादे पनिया पीबू? हाँ हमरा के सादे पनिया पिया दा मंगा दे घर नहीं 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 खचम के पानी दे देबो तो ओकरा खातिर बहुत तारा एहसान बन रहम। भूखैलो बाड़ू? नहीं भूखाई नहीं कि प्यास लागल बाटे। पियास लागल बैठ जाई 5 मिनट बैठ जाई। नहीं हमके पनिया तो पिया दा ली अच्छा 2-4 घुट मार ली तू। से कम तो मिलल बड़ा खड़ूस रहल हा वे बैठ जाई। हाँ रे बैठा बैठा। का भैया कैसन डब्बा पानी पिए चलते तो एकर बंद हो जाता टे। ऐसा डब्बा में पानी नहीं खे पीलू बा का कबो? हम डब्बा से को पानी गिलास से लोटा से पानी पिए ले बानी तो काहे लूटू के जाता टे हमरा प्यास लागल बा कैसे पी जब पियते ना हाई कुल ढुक जात बा ना बार बार। हाँ ये बंद हो जाता है। पता बा डब्बा कितनी के बा? कितनी की 1800 रुपया खाली डब्बा बा। एकदम चिल्ड पानी रहला। चिल्ड बानू चीड़ मतलब ठंडा बानू पनिया? हाँ ठंडा बा कुल डब्बा में नू 17-18 घंटा पानी ठंडे रहला। हाँ दे तरा गई नू अब करेजा जुड़ा गई। भैया एक बात कही बोली। आवत रही रस्तिया में ना एगो लड़का भेटाइला पानी लेके कहने की पिया दबा कि ना पियले कहता कि तहरा के लेके जाता नहीं कि बहुत बहुत खड़ूस रहला बहुत। ओके हमार नाम ना बतैलू है? हम भैया तोहरा के का नाम पता है अभी तक से हमरा भेंट हो वही तो मुलाकात होत बा। ई पूरा गांव जिला हमके जानला ठीक बा। हमार नाम बतैलू तू दौड़ के देले हो पानी तो फुल पनिया दे देले हो। नहीं कहत दूर से आवेला हमरा घर कल बा हमर बाबू के ले जाते हमर बाबू ना पियन तो हमर खाना बंद हो जी राती के। पी ला का घोटा उतर हो जा। हाँ भैया तब पिए तनी भैलू तोर। हाँ भैया अब न चलत नहीं भैया काहे से कि हमके पानी उन पिया दिलो कब भुलाइल भटकल चाहे कसम आज बड़ लोग जी बता अपना दुआर पर तारा का सेवा सत्कार जरूर कर। अच्छा ये बताई तनी दूर से अभी जाए कहाँ बा? ढेलाई पे से आवत तनी हमार गांव हटे ढकेलनपुर बा। तो पनिया वो तनी दूर जाए में दोबारा प्यास ना लगी? नहीं अब चल जाई अब पेट में गुदगुदी हो गल अब चल जाई। मंगवा दे का बाटल बिस्लेरी? नहीं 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 भैया इतना हमके पिया दिला बहुत हो गई ठीक बा ना दूर का रास्ता बा तो हमके लागत मंगा दे। चलिए हम पैदल है ठीक बा चलो भैया शुक्रिया था तक तनी कि इतना पानी पिया दिला हमार जान बच गई। चलो तनी चलो ठीक बा आराम से जइहा।